वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु। वाहेगुरु देवगदारी मेला नौ धन गुरु तेग बहादुर साहिब जी सफलवा की सेवा कयो मेर सदाई। जगत में झूठी देखी प्रीत, जगत में झूठी देखी प्रीत, अपने सुख स्यों ही सब लागे, क्या डारा क्या तेरा मेरो मेरो सबई कहत हित स्यों बांधो चीत, अंतकाल संगी नहीं को यह अचरज है रीत। मन मूरख अजौ नहीं समझत, सिख दे हार्यो नीत। नानक बहु जल पार परे, जो गावे प्रभु के गीत। सतनाम श्री हरि। गुरु प्यारी साध संगत जी, बाणी नाई पातशाही धन गुरु अरविंद महाराज धन गुरु तेग बहादुर साहिब शब्द बख्शिश को। जगत में झूठी देखी प्रीत, हर जगह ते कूड़ जो व्यापार, जगह जगह ते कूड़ जलावा कुछ भी काने। कलयुग जोर वठंदो तो कूड़ जो ही व्यापार थींदो, सच जो कोई भी मान सम्मान न थींदो। सच की कॾहिं इज्जत न मिलंदी, सचार माण्हू खे कोई लेखंदो कोन। कूड़ जो बोल बालो रहंदो, कूड़ जो ही व्यापार थींदो। अॻिते बि छा थींदो, अपने सुख स्यों ही सब लागी, क्या दायरा क्या में। हर को पंहिंजे सुख सां ॿधियल हूंदो, सुख जा मतिलब बढ़ियल हूंदा। हाणे ईअं न सम्झो कि पंहिंजा 10 यार आहिनि, 10 दोस्त आहिनि, 100 मित्रता आहे ऐं मित्रता मुंहिंजी ॾाढी वॾी आहे, न। गुरु महाराज चवंदा जेसि ताईं तुंहिंजे अंदरि में सुख आहे, जेसि ताईं तोमें मतिलबु आहे, तेसि ताईं तुंहिंजा सभु तोसां गॾु बीठल मिलंदा। मतिलबु ख़तमु थी वेंदो, तोखे कोई न सुञाणंदो। गुरु महाराज चवंदो कि कूड़ जो व्यापार अधिक आहे, सच जे कोई लेखे बि नथो रहा। मेरो मेरो सभई कहता है, हर कोई पंहिंजो ही सोचंदो आहे, हे मुंहिंजो आहे, हो मुंहिंजो आहे, हे मुंहिंजो आहे, हो मुंहिंजो आहे। पंहिंजो स्वार्थ पहिरियों निकिरंदो। हिते स्यों बांधियो चिड़िया दुनिया जी रीत आहे। अंधकाल संगी नहीं को यह अचरज है। गुरु महाराज ने ॻाल्हि खे बि ॿधी वठ। मुंहिंजे छाड़ीअ में तोखे कोई बि साथ न ॾींदो, तोखे पंहिंजे दुख जो सामनो स्वयं पाण करणो पवंदो। जेके तोसां गॾु बीठल आहिनि, कोई बि तोखे दुख में साथ न ॾींदा। हिन ॻाल्हि खे सोचे वठ, सम्झी वठ, छोकी अंत में तोखे ही उनजो मुक़ाबिलो करणो पवंदो। तूं चई न मुंहिंजा 100 मित्र या संबंधी या मूंखे साथ ॾियनि, इहो 100 मन मां असां कढी छॾियो। आख़िरी वाणी, मन मूरख अजो नहीं समझ, सिख दे हारियो नीत। सब कुछ समझण खां पोइ बि तूं बेपरवाह आहीं, नथो सम्झी तूं। गुरु महाराज चवंदा नानक भवजल पार फिरे, जो गावे प्रभु के गीत। गुरु जो शब्द मुखां मां निकतल, गुरु जे दर ते वेही करे जो सिमरन करण, आराधन करण, वचन ॿुधण, अरदास करण, इहो असांखे जमा पूंजी आहे। असांखे तॾहिं साथ मिलंदो हिनजो जॾहिं असां दुख में ईंदासीं। गुरु महाराज वो दुख पंहिंजी कृपा जी कटाक्ष सां कटींदा, छोकी जेको गुरु जे दर जी संभाल लहंदो आहे, गुरु जे दर ते जेको समय ॾींदो आहे, गुरु नानक हुनजे घर वञी करे पाण समय ॾींदो आहे। त गुरु प्यारे साध संगत, गुरु महाराज ने असांखे शब्द बख़्शिश कयो कि मान सम्मान सिर्फ कूड़ जो आहे, सच जो आहे ई कोन।
बोल गुरु नानक देव की जय। वाहिगुरू।